आइसक्रीम भाई रुह रुह मु आइसक्रीम खाइबी हौ रही आइसक्रीम केते टंका हां आइसक्रीम आइसक्रीम होची 5 टंका 10 टंका 20 टंका अछि नबकी हां मते गोटे दिया सोला मांडुटा चांगा हेची आ आइसक्रीम देइकी ताको मु पठेबी आ अरे मस्त देखा जाउची हौ मु जाउची तारी गुपचुप नेइकी आसीबी गुपचुप नवा गुपचुप नवा गुपचुप नवा गुपचुप मु आसी गली तम घर सामना को गुपचुप वाला गुपचुप नवा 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 गुपचुप अरे सोळा आदि केही गोटे आसुनाती गुपचुप नवा ये घर सामनार कहीं केही भी देखा जाउनाती आज बेकार मांदा ये सोळा किए आसे एटी ठिया हे जाती सोळा गुपचुप खाइबारे नहीं खाली सामनार आसे ठिया हे जाई तू देखिले मते राग जळुची सोळा ये घरटा देखा जाती सेतरु भी केही गोटे आसुनाती गुपचुप खाइबा पे कोन करिबे आज सोळा बेकार मांदा हेला बेकार आदि सा सोळा कोन करिबी ठिया हेची खाली देखुची हौ तू देख मु रहिली।